नानी एडे मो नानी त खडे बर्तार कथा ज्योति भाई झील को आनी ए झील यार यार ए बहुत नचेडी गाड़ी ए पिंकी नानी हाँ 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 ठेव ठेव खुडी ते जाय गोल आम्ही ठेव ये येडा ए भाऊ भाऊजा आसो मु यूट्यूब रे करछि रह छाडी हां याडी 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 भाऊजो भाऊ याडी याडी येडा हां ठेव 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 ये याडे याडे ए झियो याडा रे श्रिया भाऊ भाऊ याडे कुडी याडे